ना भौजी। का होगे? मोला ना हाँ। भूख लगत हे, चल ना मोला भात दे दे। अई ते गेदा लइका ला तो भात दूहूं मैं। अई चल ना त वो, हेर के दे देबे। अई कहूँ तो भगवान हाथ गोड़ दे का, हेर के खा जा। नहीं वो, तब ओकले ते देबे त अलग होही। अई हेर के खा जा, तोर हाथ टूट गे। त नहीं देवस? खाना खा के निकल ऊपर। ले वो, हम हेर के खा लेथन। हेर के खात हंव। मार रांधे तोरे बर खाबे। त कइसे खींचत त? कइसे खींचत कथे? मोरे रांधे खाबे त रांध के खा के। कोन ह रांध के खाही? वो तो ते तुमन रांधे हो का? हाड़ी रांधते त जानते कतना पान लगथे काय तेला। कथे हो, काय कथे? भात दे भौजी से कथे। तो भात दे हो तो खाया सब नहीं। अई त हेर के खात हाँ, रांधे ते हैं। दे भात ले डहार। मार तोरे बर बनाओ कटहर साग ला खाही आही मोर नाना था की के। नहीं भौजी, मोला दे दे रे, मोला भूख लगत हे, भात खाहूं मैं। कहीं आड़ी काड़ी करना नहीं है, खाए बर कैसे तीन घाव, चार घाव, 10 कोट ले खाता। खाना हे त रांध के खा। कोन हा? ते हा। त तुंहर रहत ले मैं रांधहूं? अई त काय करबे त? जा मैं रांध के कथन, जा कर गल छांट के आबे। कोन हा? ते हा। त तुमन नहीं जाव दोनों झन? हमर हिचका मारथो। ते हम खाथन त तुमन हिचका मारथो। का हिचका मारबो, खाबो नहीं मारबो। हम खाबो चो। जा ऊपर। ए भौजी, मोला सोझ बाय खान दे ना, मोला भूख लगत भौजी। तो भूख लगे, प्यास लगे, तो भात आज पानी तक ले नहीं दे। कोन हा? त हमर घर के त हम भैया नहीं ना, त बताहूं मैं रे। हाँ, बता दे, तोर भैया काय करी, डरात हन तोर भैया ला। त कइसे? त मैं घर में हवं त कइसे मोला खाए नहीं दूहू त? काबर देबो खाए ला? हम खाबोचे, खाबोचे हम। हम खाबोचे। हेलो। तुमन सोझ बाय दूहू नहीं हो? ले देखथस। अरे घर म मोर बहिनी हवय। अरे मोर बहिनी सुघर बन के खाना पीना देत होही कहत हंव। इखर मन के बुता ला देख का बुता करत हवे तेला। ए वो! काय हो? अइसने प्रेम के साथ रखे जथे हो? कोन ला? हमर बहिनी ला। त कइसे करबो त हमन सिखबो त दूसरा सिखोही वो? अच्छा त वइसने सिखा जथे काम ला। त कइसे काम नहीं करे? घर कइसे आड़ी काड़ी बाहरी तक ले नहीं डोला? काबर करही? काबर करही? हाँ, त काबर खाही? कोन हा? काबरेच खाही त? छोटे से लइका ए ओ हा, तुंहर रहत ले भी नहीं एक काड़ी नहीं करे ओ हा। एक आध झन लोग लइका रहितिस ना जानतिस, का जानी बांध हा मोला खाए हाँ, बर हमला नहीं देते, तू ही बना दी, एक आध दर्जन। एक आध दर्जन। तोर मुंह बिल्कुल बंद रख। अउ ओखर मुंह चलत तेन हा, वो छोटे से लइका हे। हाँ, नानचुन लइका हे। अरे, ओला समझदारी नहीं हे, तोला समझदारी होना चाहिए। तो अब बिकट समझदारी हो, इसे खाए में बैठा लेबे, गांव भर गिंजरबे गली गली। अच्छा, ओला कहेस, मोर बहिनी हे, अपन बहिनी में चाहे खांद में बोहो, चाहे मुड़ी में बोहो, एकर से तोला कोई मतलब नहीं रखना चाहिए, जा रे। हाँ, त मुराने तेला को खाए मत। तोर बाप घले नी लाहे तेला खवात हस मोर बहिनी ला। कमात हस। मोर घर के चीज ला खात हे मोर बहिनी ला। ए भैया, ओए। काय देखथस, निकाल दे ना एला। मोला रोज दिन उसने झगड़ा लड़थे। हाँ, मैं निकलूं त ते रहिबे तोर भाई बर। हट! कोन ह रही? कोन ह रही? त इसने कही लइका जात हे? अरे लइका जात हे बोल दिस, तोला समझदारी होना चाहिए, बोला कहीं बोला कहीं के। ओ कहीं बोले तेनो लइका जात हे। हव, मैं तो सोचत रहेंव, अरे मैं खेत खार डाहर निकल जाथंव, गली गोदर में निकल जाथंव घूमे बर। मोर एक झन बहिनी हवय, दू झन ओखर भौजी हवय। अरे एक झन पानी देत होही तो एक झन खाना देत होही कहिके, या तो अभी देखत हंव। हमू सोच के आ रहन वो, मैं एक झन ननद हे दई, हमर संगे संग रही, हमर संग ला रोही कहिके, बाहरी बटोरी कहिके। अच्छा, अतका जवान जवान हव, तुंहर गोड़ हाथ ला का सर गे हव? हैं? टूट गे तुंहर गोड़ हाथ? देखा, ये तो उमर घर में बैठे रहन, हमन नांगर ला जोतबो। अरे जोतहू घला, काबर नहीं जोतहू? हाँ, माय प्या घुसरे रहा तो बहनी। तय ज्यादा पटर पटर मत बजा, मुंह में बता देहूं, नहीं तो इतना मार परही नहीं त ललिया जाबे। हाँ, गजब तो मरैया हरे। और हाँ, अरे यही बात के समझदारी रतिस तोला नहीं, आज मोर छोटे से बहिनी ला तोर कोख में बाल बच्चा नहीं हे, मानते तो आज तोर बर औलाद हे। हाँ, मोहिन महतारी के दर्जा नहीं देत, मोला लइका के दर्जा दूहूं। लेकिन तोला समझदारी होना चाहिए, मोला दर्जा रोज दिन उसने गारी देबे, तोला महतारी के दर्जा दूहूं। हाँ, तहूं रोज दिन उसने छेरी कस घूम घूम के खाबे, तोला लइका के छेरी गरुआ बना हे हत्यारी ला। तय जैसे आ तैसे मोर घर ले निकल तो। हाँ, पैबारा बरोड़ा करी करी गिंजरता, हाँ, पैबारा। तो नाश होता। मार, मार, बने मार। कोन आय पैबारा वो? तय होबे पैबारा। तय जैसे आस मोर घर में ना, वैसे ते घर ले बेघर होतो। कोन हम? हाँ, हम तय काबर जाबो, जे निकली तेन तोर बहिनी निकले, हमन नहीं जा। अच्छा, मोर बहिनी निकलही, तुमन घर में रहू। तय जैसे आस मोर घर में, वैसे ते मोर घर ले निकल तो। मैं ये घर में तोला रखना नहीं चाहूं मैं। तोला 1 मिनट नहीं रखंव, जैसे आते से चले जा। नहीं रखस तो। अरे 1 मिनट नहीं रखंव मैं। नहीं रखस त मत रखा, तो बरे बर सधाथन का। अरे जाओ रहा। ए भैया, ए भैया। फेर का होगे तोर? तुमन काबर एकदम झगड़ा मारपीट होवत हो तक? मैं घर में हवं, मैं जानहूं, तुम ते जानबे रे। त का बात हे, मैं घर ले बढ़िया बढ़िया मैं गे रहेंव गा, एकेच कनी घूमे ल गे रहेंव मैं। एक झन हवे हमर बहिनी। हाँ, एक झन तो हे भाई। अरे बहिनी कहस चाहे औलाद कहस, एक झन हे भाई। एक झन हवे। हाँ भैया। एक झन हमर बहिनी ला खाना नहीं दे सके आदमी मन हा। खाना नहीं दे? अरे खाना नहीं दे सके, एखर सेती तोर भौजी ल मार के निकाल देंव मैं। अरे राम, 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 राम। एक झन हमर बहिनी ल खाना नसीब नहीं होत हे गा? नहीं होत हे। अतका चीज बनाए तेन काखर बर ए भाई? हमर पांच परिवार हवन, पांचों झन बर ए हो। पांचों झन बर आय नहीं? है ना? त अइसे हमर बहिनी बर ओमन का कमी करथे, काबर करथे? कुछ तो कारण होही। नहीं, अपन दाई घर ले लान के खवाथे हमर बहिनी मन ला, तभे त अतका अपन मुंह ल बजाथे ना। उसने कहा है भौजी हे गा? अरे हाँ, तुरंत मार के निकाल देंव मैं, वइसन मुंह बाड़ी ल पसंद नहीं करों रखना। सही बात हे भाई, वइसन औरत ला रखे के घलो काय करबो? नहीं रखंव मैं। अउ तोर बहू का पता चलिस ए डहर गा? वो घर में खुसरे हे। अच्छा। बने खवा देबे बाबू। हाँ, हाँ, खवा। बने खवा कर तिही, जतन करके राखे कर। ए बेला नहीं हस का बाबू? अई का होगे मोर बर, काय नाने एकदम चिल्लात हस बोरोर बोरोर? पेड़ा ला हे, पेड़ा खाहूं। ए तैसा? कहाँ गे रहे हो? मैं हा? हाँ? मैं तो घर में रहे हूँ। अब हमर बहिनी कहाँ हे? तोर बहिनी घूमे ल गे होही वो। घूमे ल गे हे? ता? देखे जावत? ता देखे थों ता। ए मनीषा, काय हो? उमन मोला घूमे ल गे हे कथे, मैं भात खात रहेंव तोला झटकिस हे। इही हा न चाय तक ला नहीं दे। ए वो? हाँ। कते डहर गिस हे हमर बहिनी घूमे ल वो? तोर बहिनी घूमे ल गिस हे कथों। घूमे ल गिस हे? हाँ। कहाँ घूमे ल गिस हे? कहाँ गिस हे? कहाँ गिस हे कथे? ओत बहिनी खोली म घुसरी रहिस तेन दौड़त आत हे मोर आवाज ला सुनिस त भैया। भौजी मोला घूमे ल जात के कहाथे कि बतावत हे, अउ वो अपन घर में हवे। अई हम जानत हन, कते डहर ले कइसे कहि देस घूमे ल गे हे कि को? त हम जानत हन, कतना जना अइसे बिलई सन सुटुक ले घुसर के कुरिया। अउ खाना दे हस वो? त कोट-कोट ले खा हे। के घाव खाइस हे? दू घाव खा हे, दिन भर खाए नहीं लगे आज। ए नोनी। काय? के घाव खाइस बहिनी आज? आज दू घाव। ए देख, खात रहे तेला झटक के लाग भीतरा हे तुमन कुरिया में। अरे राम, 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 राम। रिहिस देख, आधा हो गे ओदे। ए डहरा, ए डहरा रे, बैरी दुश्मन। ओइसने खाना देथे मोर बहिनी ला वो। ये दे रे। आदमी हा कुकुर। ए, ये दे, ये दे। कुकुर बिलई खावत रथे, तेन ला नइ मार के खेदारे ते हा, हमर बहिनी असन ला खावत रथे, तेला झटक करते हा, कुरिया भीतरा हा। तोर बहिनी बर मया पलपलात वो तोला। ओ, हमर बहिनी हे, हमन ला मया लगही, तोला का लगही वो, पर के कोठा ला हे, तेला तोला लगही वो। अई, मोर बर का मया लगही, बहिनी बर। हाँ, तोर बर का मया लगही वो? हमर बहिनी ले इसने ते दुख दन टेबे वो। का नानी हवे, उही रख नी लेते। अच्छा, ओला रखते, ते कहाँ आतेस मोर घर रे? तोर भाई हा तोला रखतिस त मोर घर काबर आतेस? त काबर गेबे नानी भाई? अच्छा। तोर कोन बुलाय रहिस हे? आय रे कुकुर असन जूठा हा। अच्छा, मोला हंस रे। ते जइसे आएस भाई तइसे चले जा। इसी घड़ी चले जाओ। काबर जाबो? मैं नहीं रखों। काबर नानी हवे बताओ? अइसन मुंह बाड़िन बाई मोला नहीं चाहिए। नहीं चाहिए? नहीं चाहिए। अई तोर बहिनी तोर रांध के दिही रखाबे ओला। अरे हम रांध लेबो, खवा लेबो। त नहीं रखत तो? नहीं रखन। हम नहीं रांध तोर असन बंठा बाई। आओ जा लंगोर। जाथन, जाथन। बाड़ में जा। ए रमेश। हाँ, कइसे भैया? सुनत हस भाई, एक झन हमर बहिनी हवय। हाँ भैया। मैं तो खेत डहर गे रहेंव, नइ जानों कि खाना खाए का नइ खाए, अइसे कि अभी आके देखथों तो बर्तन ह माड़े हवय। कोन जनी भैया, हमर बहिनी के दिन के भूखे हे, न के दिन के भाई, हमन ह त अपन अपन काम में चल देथन। हाँ भाई। अब आज तेहा अपन नजर में देखे त तहूँ जानेस, अउ महूँ अपन नजर में देखे त महूँ जानेस। देखेन तभे तो जानेन ना। हाँ भाई। अउ नहीं देखे रहतेन त कोन जनी वो कतका दिन ले अपने भूख तड़पतिस ते भगवान जाने। अब वो हाँ हमर अपन भौजी मन के डर में भैया मन ला नहीं बता सकत। नहीं बता सकत हे। सुनत हस? हाँ। अरे एक झन बहिनी हमर, हमन ला खाना बनाए बर टाइम होही। टाइम होही भाई। एखर ले अच्छा मैं का सोचे जानथस? हाँ। अरे पास में छुईखदान हवय। हवे भैया। छुईखदान चल दिही। हाँ। अउ उहाँ ले जाके ना अपन जेन ले लिही अउ खा लिही अउ जेन पहिनना तेन अपन पहिन लिही। पहिन लिही भाई, हमर एक झन बहिनी हे। एक झन बहिनी हे। हाँ। मैं पैसा ला दे देथंव। दे दे भाई। है ना? ए मनेसरी। हाँ, काय भैया? देख तो बहिनी, एदे पास में छुईखदान हवय। हाँ। अब तोला जेन खाना हे, तेन खा लेबे, अउ जेन तोला पहिनना हे, ते पहिन लेबे। तोला मैं पैसा देथंव नोनी। हाँ। ए ले जा। ए 5000 हवय। हाँ। अब पैसा ला हिसाब से अपन उजारबे। हाँ भैया। ले जा। सुन ना भैया। हाँ। काबर हमर बहिनी घर ले बाहर नहीं निकले हे भाई? सही बात हे। हमन एके झन भेजत हन त मोर आत्मा थोड़ा डर्रात हे। काबर हमर बहिनी ह घर से बाहर निकले नहीं हे। देख तो रमेश, अरे इसने में आही जाही तभे तो एकर डर ह भागही ना। सही बात। तभो ले मोर मन कहाथे मोर बहिनी सन में हा संग में चल देतेंव, घुमा फिरा लेतेंव ए उधर। भैया, हाँ। मैं घूम के आ जाहूँ मैं, हाँ। हाँ ले बढ़िया हे बहिनी, काबर तोर हिम्मत हे, हिम्मतदार बहिनी हस, बिल्कुल अपन रस्ता जाबे अउ अपन रस्ता आ जाबे। हाँ ले ठीक हे, ले जात हों त। ले जा नोनी। ले जा। चल ना जाबो रे मेला मड़ाई, ए ददरिया गाबो गा। टूरी गताए कोपा वो। मुड़ी ला टूरी गताए कोपा वो, खटिया मा झन सोबे जहुरिया। खटिया मा झन सोबे जहुरिया वो, तीजा ठाहूँ सोफा वो, खटिया मा झन सोबे जहुरिया वो। चल ना जाबो मेला मड़ाई, ददरिया गाबो ना। चल ना जाबो मेला मड़ाई, ददरिया गाबो ना। चल ददरिया गाबो ना, ए ददरिया गाबो ना, ए ददरिया गाबो ना, ए ददरिया गाबो ना। ए बेला। हाँ दीदी। ओदे थमा का नोनी असन दिखथे। हाँ, उसने दिखत हो। कइसे एके झन आय, चल तो जाके पूछबो। चल ना त। अउ गुस्साबे झन। हाँ। ए नोनी। हाँ, काय? पाँव परत नोनी। पाँव परत। खुशी रह। कइसे एके झन आत नोनी? त कइसे तुमन नइ आए त भग के गे हो त? त तोर भैया आने जातिस त आतेन का? हाँ, अब घर डहर के सुरता आत होही अब। त कइसे नइ आय, तोर सुरता एकदम आथे नोनी। अब सुरता आवत हे ना? त तोला नइ आय का हमर सुरता? एको दिन नइ आय। त तुमन इहाँ काय करे ला आए हो त? हमन ना मेला आए हन। हमू त आहन त। त बने तो पूछत का, कोन कोन आए हो कहिके? अई, हम एके झन आहन। एके झन आहस? हाँ। ए बेला। हाँ। आ तो एदे। बता न त। ए नहीं मेला। हाँ। अउ जानत हस तो बहिनी, जब के ओ घर में गेन, तब के हमला कतका दुख तकलीफ देथे तेन ला। हाँ, जानत हँव। त एक काम करतेन का? बता न त। कोनो झन बताबे तइसे? हाँ। पान में नहीं, मोहनी डाल देतेन। हाँ। ओला खवा देतेन, बइहाही पकड़ाही। अई, वइसने तो महूँ सोचत रहूँ त। तेकर बाद जाके ना हरहिंसा मन अपन घर में नहीं जाबो अउ नहीं खाबो कमाबो दोनों। सही कहा दीदी, तें ह सही। ए नोनी। हाँ, काय? अउ तोर भैया तोला कतका पइसा दे हे? मोला? हाँ। मोला 5000 दे। 5000 दे हे? हाँ। एक बात बताओं नोनी, मानबे? काय? ओ 5000 पइसा ला भी हमला दे दे वो। काबर, त तुमन पइसा नइ धरे हो? अई कमा डरबे तहन तोरो बर होही, हमरो बर होही, देखई नहीं, तोर कहीं चीज खंगी नहीं, त हमला मांगबे तहन देबो। ओखर ले जाहूँ त मोरो बर लेके लाहू त, मैं खड़े खड़े देखत ही कर ले। हाँ। इसमें रबे त घुंचे मत जाबे। हाँ, वो मैं हिच कर रहा हूँ। हाँ, मैं जल्दी आत हूँ। हाँ, ले जाओ तो। देखो। हाँ। एला चना देबो तुम कइसे हो? हाँ? दे देथन का अभी? चना दे देथन त। ओ कोनो झन बताबे। हाँ, नहीं बताओं। देख बहिनी, बताबे त हम नहीं दे। नहीं बताओं रे। ए नोनी। हाँ, काय? ए दे पान ला खा ना वो, ले तोर बर ना। तोर बर लाने हँव स्पेशल। हाँ, वो ले खात हँव त। ए भौजी हो। काय? कइसे मोला, कइसे मतौना मतौना टाइप के लागथे हो, कइसे बनाए हो तुमन? पहली बार खाए। पहली बार खाए, तेकर सेती लगत हे। हाँ, वो कभू खाए नहीं रहेंव मैं, हाँ। हाँ। त एक कनिक लगी ना, तहन ठीक हो जाही नोनी। अइसे ना? हाँ। तभो ले वो मोला कइसे चक्कर चक्कर टाइप लगथे। ले कन बइठ ले नोनी। नहीं बइठों, मोला कइसे चक्कर मारे असन लगथे। का पान खवा दे रे, का पान खवा दे रे, का पान खवा दे ये रमेश, सुनत हस भाई? काय? अरे हमर बहिनी ल हमन भेजे हन छुईखदान। हाँ, वो तो भेजे हन तो भाई। भेजे हन नहीं। हाँ। अब अतेक समय हो गे हे, अभी तक के नइ आहे वो। नइ आहे? हाँ। ओखरे सेती केहेंव भाई, मोला संग में जान दे, मोर बहिनी काबर घर ले बाहर तो निकलेच नइ रहिस हे। सही बात हे भाई। त तैं का केहेस नहीं भाई, आही जाही त डर हटही अउ घूम फिर के आही, अइसे कहि दे। अरे मैं सोचेंव, अब जाने सुने के लइक होगे हवे। वो तो होगे भाई। अइसने में आही जाही तो एक आध कनिक एक दूसर ला पहचानही, अपन संगी सहेली मन संग जाही। वो तो बात तो सही हे भाई। शरीर में डर हे, वो डर ह दूर हो जाही। दूर हो जाही। एकर सेती भेजे हंव भाई मैं ह। अब खैर हे, अभी नइ आहे त अपन सहेली संग घूमत होही, कहूँ टाइम हो जाही त टाइम टू टाइम आ सकत घलो हे भाई। देख, समय जादा नइ हे, दिन ह बुड़त हवे, मुंधियार होही तहाँ ले कतके बेर आही, डर्राही। डर्राही। एक काम करथन भाई, हमर बहिनी के आए के पहिली हमन ला खुद मया बला लेथे कि हमर बहिनी ला हमन खुद जाबो, धर के लाबो। अइसे? हाँ। चल जाबो। ले। अरे कोन जनी ओतका भीड़ में, अरे काय लेवत हवे, काय खावत हवे, कि बइठे हे, कि उठे हे। सही बात हे भाई। है ना? हाँ। चल जाथन। अरे दुनों भाई ओला पता करके आथन, खोज के अपन घर में लाबो। हाँ, ले चल। चल जाबो। तोला कोन बांधे खोजंव रे, ये बहिनी ला कोन बांधे, हाँ, ये बहिनी ला कोन बांधे खोजंव ना। कोन बांधे खोजंव रे, मोर बहिनी ला कोन बांधे, हाँ, हाँ, मोर बहिनी ला कोन बांधे खोजंव ना। तोला कोन बांधे खोजंव रे, मोर बहिनी ला कोन बांधे, हाँ, हाँ, मोर बहिनी ला कोन बांधे खोजंव ना। ए रमेश। हाँ, कइसे भैया? अरे जा ना, पता करके आबे मुड़ा ले रे। मैं पूरा ये पार ला खोज के देख डरेंव भाई। आरो मिलथे? कोनो मेर आरो नहीं मिले, एक दू झन मोर पहचान के संगवारी घलो पूछ डरेंव। अच्छा। मैं ते डहर ए गली में देखबे नहीं करे हंव भाई, तोर बहिनी ला कथे। नहीं बताय? नहीं, कोई नहीं बताथे भाई। सुनत हस? हाँ। अरे अहू मुड़ा में गे रहेंव, यहू डहर पता नहीं हे ओखर। एक झन हमर बहिनी ओतका भीड़ भड़ाका ला जानय नहीं। नहीं जाने भाई। हो सकथे रास्ता बाट ला भुला जही। भुला जही। आय, ए डहर ला रोड ला छोड़ के हो सकथे, अरे खैरागढ़ के रोड ला पकड़ लिही। बात तो सही हे भैया। कवर्धा रोड ला पकड़ लिही। अब वो जेन बस में आही, ओमे घलो बैठ सकत हे भाई। बैठ सकत हे। एखर ले काम करथन। हाँ। सबसे पहिली ना बस स्टैंड में जाके पता करथन। बिल्कुल पता चल जाही भाई। बस स्टैंड में जाबो ना तो उहाँ पता चल जाही। बिल्कुल चल जाही। अउ उहाँ आदमी रहिथे ना, बताही। बताही, बताही। चल जाथन। हाँ, ले चल। ए मनेश्री वो, ए मनेश्री, आरो मिलथे? ए बहिनी वो। ए मनेश्री वो। आ जा बहिनी, आ जा, ओ। अरे कोई डहर दिखथे? नहीं दिखत हे भाई। ए मनेश्री। आ जा बहिनी, आ जा, ओ। ए मनेश्री। ए ददा रे, ये कोन आदमी हे ददा? उतना धुर्रा झर्रात हवे। ए रमेश। काय भैया? ते कहाँ हस रे? मैं काला बताओं भाई, एक झन वही पगलिया हे, इतना मारत मारत कुदात लेगिस हे, कुर्सी में लुकाए हों। कुर्सी में लुकाए हस? हाँ, कुर्सी में लुकाए हों। तैं कहाँ कुर्सी में लुकाबे रे? तैं कुर्सी तोर ऊपर हवय। हाँ? मड़ा ओला। अरे मोर ऊपर बैठ गे हे, तो हे, लुकाए हों। ए रमेश। हाँ, कैसे भैया? ए डहर आ, ए डहर आ। सुनत हस भाई? हाँ। अरे हम तो अपन बहिनी ला खोजे बर निकले हवन। खोजे बर निकले हन भाई। निकले हन नहीं? हाँ। अब ये काखर घर के लइका हे, अरे काखर घर के बेटी हे, ये हमन ला पहचान नहीं आत हे। देख तो कतका बही पागल बरोबर घूमत हवे। सही बात हे। अउ कैसन एखर भाई होही, अउ कैसन एखर दाई ददा होही भाई, ये स्थिति में छोड़ दे हे। एक तो हमन हमर बहिनी के मारे हमन व्यस्त हो गए व्यस्त हवन खोजई में। सुनत हस रमेश? हाँ। अरे एक काम कर, हमर बहिनी ला हमन तो खोजे बर निकले हवन। निकले हवन भैया। हमर बहिनी कोई मेरा नहीं दिखत हे। नहीं दिखत हे। है नहीं? हाँ। एक काखर घर के बेटी हे, काखर घर के लइका हे, जा तो ओकर चेहरा ला देख के आबे। अरे पहचान में आ जाही, तो कोनो गांव बस्ती के होही तो जाके ओमन ला बता देबो कि तुंहर घर के बेटी ओदे मेरन हवे अइसे कहिके। ये भैया, हाँ। एक तो हमन हमर बहिनी के मारे हमन खुद मरत हन, अब ये काखर बहिनी, काखर बेटी, तेखर बर तोला मया लगत हे यार, जा देख। देख रमेश, जइसे कि हमन खोजत हन अपन बहिनी ला, हाँ। वही प्रकार के एकरो भाई बहिनी मन खोजत होही। बिल्कुल खोजत होही भाई। सब ला मया पीरा रथे। रथे, काबर नहीं रही भाई। हैं? हाँ। जा ते ओकर चेहरा देख के आ। बिल्कुल देखत हंव भाई मैं। काखर घर के बेटी अस वो काय? कइसे रे? ए भैया। हाँ। ओ मोर से नहीं संभले ददा रा, चारा देथे ओतका। हाँ? चेहरा ल देखहूं कहिके चुंदी बस ल हटात रहेंव, दे झमाझम रा चारा पीटथे भाई। अरे कइसे करबे? ओकर चेत ले बिचेत तो खुद हे ओहा। मोला डर लगत भाई, तिही जा। मोर से नहीं देख सकों, ओला डर लगथे मोला देख के। ते नहीं देख सकस? नहीं देख सकों भाई। जाके देखत हंव कि काखर घर के लइका हे तेला। कतका सुग्घर हवे लइका तेला देख ले गा। ए मनेसरी वो! आज का होगे बहिनी तोला? आज तोला मैं ई दिन देखहूं कहिके अतका बड़े के छोटे के बड़े करे बहिनी। वाह रे भगवान, आज तो मैं सोचत रहेंव कि मोर कोख में बाल बच्चा नहीं हे भगवान, लेकिन मोर बहिनी मोर बर औलाद हे करके। वाह रे ऊपर वाले परमात्मा, अरे दे तो दे का सजा, ये समय के लिए सजा दे भगवान। वाह रे ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। रमेश। हाँ भैया। हम तो सोचत रहे कि कोई दूसर घर के बेटी होही कहिके, ये तो हमरे बहिनी हे भाई। जइसने मुंह में तइसने मैं खुद बोलत रहेंव भाई। सही बात हे रमेश। आज हमरे बहिनी ए स्थिति में हवे भाई। भैया, अइसन हमर बहिनी ला धर के रोबो त गाबो त ये ला हमन नहीं बचा सकबो भाई। सुनत हस रमेश? हाँ। चल घर डहर लेगथन। अरे घर में लेके एखर बर मैं हा कोई मेर डॉक्टर या तो वैद्य खोज के लाहूं, बिल्कुल एखर बर इलाज बिल्कुल कराहूं मोर भाई। सही बात हे भाई। चल लेगथन घर में। चल बहिनी चल। ए काला उठा सके रे बने पाय ला। ए रमेश। हाँ भैया। सुनत हस भाई? हाँ। तैं घर में एला धर के बइठे रहा। अरे एकर संगे में रबे, कोनो मेर छोड़बे मत एला। नहीं छोड़ों भाई, बिल्कुल घर ले बाहर नहीं जान सकों भैया। मैं जात हूँ। हाँ। कोनो मेर डॉक्टर या वैद्य तो खोज के बिल्कुल लाहूँ। बिल्कुल धर के लाबे भैया। अरे कहे मोर जमीन जगह बेचा जाए। बेचा जाए, हाँ, अरे बेचा जाए भाई। अरे जमीन जगह नहीं पुरही, मैं अपन आप ला गिरवी रख के अपन बहिनी बर मैं इलाज कराहूँ भाई। बिल्कुल सही बात हे भैया। मैं जात हूँ। हाँ ले जा। तुमन जानथव तुंहर गांव डॉक्टर वैद्य हवय? कइसे कुर्सी के बइठइया हो? हैं? नहीं, वो तुम हाथ से काला जान हे। तुंहर पत्ता में हवय कोनो मेरन डॉक्टर उक्टर? कइसे रे? यहू नहीं जाने। चल भाई, अरे मोर ऊपर विपत्ति आहे, मोर ऊपर दुख आहे, ये मतलब तो हाथ से छूटे हवय। अरे छुईखदान में नहीं मिलही, चल खैरागढ़ जाहूं। अरे खैरागढ़ में नहीं मिलही तो नांदगांव जाहूं, लेकिन अपन बहिनी बर मैं कोनो मेर ले खोज के जरूर लाहूं। देख ले, आहू डहार नहीं दिखत हे। अरे खोजों त खोजों मैं कहाँ? चल अउ जाके देखंव। एक दर नांदगांव जांव मैं, नांदे गांव में जाहूं तभे मिलही मोला। ए भगाबो पल्ला कका जाम चिरियावा, हवा म कलगी डोले। ए भगाबो पल्ला कका जाम चिरियावा, हवा म कलगी डोले। भगाबो पल्ला कका जाम चिरियावा, हवा म कलगी डोले। ए भगाबो पल्ला कका जाम चिरियावा, हवा म कलगी डोले। ए भगाबो पल्ला कका जाम चिरियावा, हवा भगाबो पल्ला खाबो जागे अमा, हवा म कलगी डोलय। ले, देखे, मैं कहत रहेंव कि मोर बैगिन मोर पाछू पाछू आत हे कथों, अउ कते मेर ले सुलुंग ले बुलक जात हे। अरे ए बैगिन रे! ए बैगिन! अरे काय नरबगा, काय खा चिल्लात हस रे? त कते डहर ले बोलथस नी रे? मैं आती ले बोलथों रे बैगा, मोर दीदी घर बैठे हूँ मैं तो रे। काखर खा बैठे हस तैं? मोर बड़े दीदी कर बैठे हूँ बैगा। वाहिन तोर बड़की दीदी आय रे। हाँ बैगा, याहिन मोर बड़े दीदी आय। मोर डेढ़ सास आय रे। हाँ बैगा। नमस्ते डेढ़ सास। आ बैगिन रे। काहे ना बैगा। त हुन्ने बैठ के तोर बहनी सन तैं काहिन करथस नी रे? याहिन मोर बहनी सन बैठ के मैं सुख दुख गोठियात हूँ बैगा। सुख दुख गोठियात हस तैं रे? हाँ, मैं सुख दुख गोठियात हूँ बैगा। बिहनिया ले आए हूँ, मोर चुरुक लागिस हे, मंद मांगथों दीदी ला। मंद मांगथस रे तोर दीदी खा रे? हाँ बैगा, मोर बेझा मंद पिए के मन लागथे रे। बताओं रे बैगिन। काहे ना? तोर बहनी बेजा कंजूस आय रे। लागथे रे बैगा, बिहनिया का मंद मांगथों, मंद नी दय। मैं तो हऊ गे रहेंव रे उखर घर रे। मंद तो मंद रे, अइसे मंद के ढकना ला नी दइस रे मोर खा रे। सही रे बैगा। साचू रे। काहे ना रे? काहिन लागथे तोर खा रे? नी चलय तोर रे। गोपाल भैया, मोर बैगिन खा डोल गइस हे। बना दे भैया। Hello, hello, hello. हाँ, हाल रहा है रे बैगिन। नी दय बैगा, मंद मैं कइसे करूँ रे, मोर जी ताप हे करथे मंद पिए खा। मंद खा तोर खा चुलुक लागथे का रे? त मंद पीबे रे बैगिन। मैं पीहूँ जो बैगा, मंद पीहूँ त जीतहूँ, नहीं पट ले मर जाहूँ। साचू रे। त मंद पीबे रे बैगिन। मैं पीहूँ जो बैगा। मैं तो रखे हूँ रे। देखाबे त पतियाहूँ जो बैगा, मैं ते नी पतियाहूँ मैं। त पीबे रे। मैं देखाऊँ रे। यार रे बैगिन। बैगा। काहिन जो रे? काहिन के मंद रे, वात पानी कस दिखथे। नी रे, भट्ठी के आय रे, प्लेन कथे रे। सही बैगा। हाँ रे। मोला मंद होने होने खींचथे बैगा। खींचथे रे। हिन्ने हिन्ने हाना रे। बैगा। काहिन जो रे? बैगा। काहिन जो रे? दे रे तो बैगा, जल्दी के मंद ला मैं पीहूँ मैं। पीबे तैं रे। बैठ ना रे बैगिन, मैं तोर खा मंद पियाहूँ रे आज रे। या बैगिन रे। काहे ने? मंद पीबे च तैं रे। मैं पीहूँ जो बैगा। साचू रे। एखर खोले खा स्टाइल बताऊं रे। बने सुमर ले रे धरती खा सुमर। बैगिन! काहे ना बैगा? कसा करथस तैं रे? याही मन बेझ कड़ा हे जो बैगा, छाती में कइसने छाती रोक, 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 रोक करथे रे। यह बैगिन रे। काहे ना? ये मंद खा नी रे। भेंडरा के टूरा मन पानी डार डार के पीथे रे। सही जो बैगा। सही जो रे। एक घाव पीहूँ जो बैगा, एक घाव पीथूँ त मोर मन नी मार, दूसरे ये पीथूँ त बने लागथे मन। बैगिन रे। देख के पीबे तैं, बता देहूँ मैं। बेझ महकथे घला। ले रे पी ले रे, पी ले रे बैगिन। अउ डौका के पाँव कोन परही रे बैगिन? खसुरा रे, खसुरा, खसुरा। महकथे त नाक के टोड़ू ल मुंद ले ना रे बैगिन। या बैगिन रे! काहे ना? एखर सेती तोर खा कथों मैं रे, जादा मत पी रे बैगिन, मत पी करके। कस रे बैगिन? काहे ना बैगा? काली अउ तैं अइसने पिए रहत रे। पिए खा पीथस रे, फेर तैं हऊ सांस ला खो डारथस रे बैगिन। मैं काहे करथों बैगा, मैं काहे करथों? कस रे, काली मंद के नशा म तैं कुकुर खा से पोटार के सुते रहत रे। सही रे बैगा, मैं कुकुर ल पोटार के सोए हूँ मैं। सच्चू तो कथों रे। नहीं रे बैगा, मन के मोर नसा म नी। हाँ। वो हमर घर के मोती कुकुर तोरे जैसे मोट हे नहीं बैगा। हाँ रे। ओकरे भोरहा मा तोला के कुकुर ल पोटार के सोए रहूं रे। मैं कुकुर दिखथों रे बैगिन का, कुकुर लागथों मैं? नहीं बैगा, बताथों रे बैगा। काहीं ना रे। तैं तो मोला कथस रे बैगा, तैं मोला, तैं काहीं कथस रे बैगा? कैसे होती रे बैगा? हमर घर ती के पड़ोसी वाले, पड़ोसी घर के भैंस के पूछी धर के तैं कैसे सोए रहस? तैं देखेस रे बैगिन? मैं देखूं तो बैगा, मैं आँखी भर से बटोर के देखूं मैं। सच्चू रे? ओ। यह बैगिन रे। काहीं ना? मैं मंद के नशा म नी रे। हाँ? वही भैंसी के पूछी खनी रे। हाँ? मैं तोर बेनी एका के अइसे धर के सुते रहूं रे। ना मैं तो भैंसी दिखथों जो बैगा। तैं मोला मया वया नहीं करत अस लगथे बैगा। करथों ना रे बैगिन। नहीं करस रे बैगा। बेटा मैं करथों। नारी पीला दारू झन पीबे, टूट जाही जिंदगी के डेरा। दारू के गना मार पीला, दारू झन पीबे, टूट जाही जिंदगी के डेरा। दारू के कर मार पेला, दारू के प्यार जिंदगी के डेरा। दारू के कर मार पेला, दारू के प्यार जिंदगी के डेरा। दारू के कर मार पेला, दारू झन पीबे, टूट जाही जिंदगी के डेरा। दारू के कर मार पेला, दारू के प्यार जिंदगी के डेरा। दारू के कर मार पेला, दारू के प्यार जिंदगी के डेरा। ये बैगिन रे। काहीं ना बैगा। मैं सपना देखथों का सच्चू में तोर खा पोटारे हूँ रे। दुनिया हंस मिला था, सपना सम कहीं कहीं का। यह बैगिन रे। काहीं ना बैगा। हिन्ने बैठ के घटाघट मंद खा पीथस रे। अउ लइका कहाँ हे रे? वही टूरा रे। सच्चू सच्चू बता रे बैगिन। मोर टूरा खा तैं कहाँ करेस रे? मोर चुचरू खा कहाँ करे तैं रे? तैं वही टूरा कथस जो बैगा। हाँ? वही टूरा ला तो ना मैं घर में सुता दे रहेंव जो बैगा। उठ गइस होही ना तो रोत होही रे बैगा। जा रे बैगिन, जल्दी से लाबे तैं रे। गोइहा खाबो दाई, गोइहा खाबो कहिके रोत रहा जो बैगा। गोइहा खाबो कथे रे? हो। मैं गोइहा कोड़ के रखथों, तैं जा टूरा खा लाबे। मैं जाथों बैगा, जा रे, जा रे, जा रे। धर के आथों मैं। जा रे, जा रे। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया। मैं मियाँ ही रे टूरा। वही तो ददा तो दुनिया भर खोजथे, तोर सेती मोला मारथे, तैं कैसे जा सकता? तोला कहीं बर मारथे मम्मी? मोर ददा कती हे? तोर ददा तोर बर गोइहा खनथे बेटा, गोइहा पकड़े हे। ये लंबा लंबा गोइहा? वाह, यार, लंबा लंबा पुस्ती वाले। मम्मी, मैं तो मुसू खनथों, मुसू। यार बैगा। काहीं जो रे? काहे लगे गोइहा नहीं खाओं, मुसू खाओं कथे रे। या टूरा रे। हाँ, गोइहा नहीं खाओं। पापा। काय बेटा? या बैगिन रे। काहीं ना बैगा। यही टूरा का से मुत डारिस का रे, महकथे रे। नहीं जानों बैगा, तो से मुत डारिस तो झाला। बैगिन। काहीं ना बैगा। कभू कभू लागथे रे, यही टूरा दउड़ जाथे मोर घर रे। कैसे बैगा? कहीं हो गई? फरमाइश में मिलिस हे, ऐसा लागथे रे। दुनिया में गोठियाथस जो बैगा। ले लेके गोठियाथस तैं। मंद पीथस त अइसनच करथस। साले कसे मोर मुड़ी में बैठ के आसे आसे नाचथे रे, लस लस कर। अपन ददा के खांध में बैठ के नहीं नाचही त कहाँ जाके नाचही जो बैगा? कसे रे चुचरू? कैसे गो? कहाँ गे रहा तैं नी रे? मुसू खने ला। बैगिन रे। काहीं ना? यही टूरा नी रे। चोटी मुसवा खने हूँ ददा कथे। हाँ, बन कथे जो बगा, वही ला खाऊं कथे। या बैगिन रे। काहे ने? का से भूख के मारे मोर पेट सोप सोप करथे रे। मोर पेट लोक लोक करथे जो बगा। लोक लोक आथे रे। हो। चुचरू। या एक टुरा घला भूख मरथे का जो बैगा, अंगठी चुचरथे या। भूख के बेरा हो गइस रे बैगिन। हाँ जो बैगा। घर म खाए खाए एको दाना नइ हे रे। 15 दिन हो गइस हे, कोनो जजमान नइ आय रे बैगिन। नइ आय जो बैगा। यह बैगिन रे। काहे ने? वाहिन मउहा के छइहा में बैठबो का रे? बैठबो जो बैगा, मैं लेकर बुलात हूँ ने। काहे जो रे? सीधा सुतना रे। तोरे तो ही चला डर्राथे रे बैगा, मोला तो नी खेपे आही टूरा। देख, अरे मैं तो डॉक्टर या तो बैद खोजहूं, अइसे निकले हंव घर ले। अब ये छांव में बइठे हे, ये कोन आदमी हे? एला जाके पता करंव मैं। ए जी, तुमन कइसे बइठे हो छांव में? का सर जी, पलथिया के बैठे हन रे दाऊ। मैं वो बात नहीं पूछत हंव। त रे? तुमन कोनो का जाति वाले हो कथों गा? हमला कहे रे दाऊ। हाँ। बैगिन रे। काहे ना बैगा? लगथे जजमान अइस रे। लगथे, जा ना ओला बताबे जो बैगा। मुसवा ले ला हे रे। कस रे दाऊ? ओए। चार ठन चिलरा पकड़े हन रे दाऊ। हाँ। अउ छह ठन घाघर चिरई हे रे। अच्छा। अउ दू ठन आयरी हे रे। हाँ। काहीं ला लेबे रे? मैं ले लेनी आ, त तुमन हा का बैगा हो? बैगा रे दाऊ, चोट्टी मुसवा घलो रखे हन। हमला मुसवा चिलरा से काम नहीं हे। त रे दाऊ? मैं सुने हंव, बैगा मन ह बहुत ज्यादा मतलब मंत्र वाले रथे, अइसे कहिके। हाँ रे दाऊ। हे नहीं? एक काम हवे, मोर बहिनी के स्थिति बहुत ज्यादा गंभीर हवय। कसे दाऊ? ए रे दाऊ। ओए। तोर बहिनी पेट म हो गइस हे का रे? हाँ! वो बात नोहे बैगा महाराज। त रे दाऊ? मोर बहिनी हे ना, बही पागल हो गे हवय। तोर बहिनी जकड़ी हो गइस हे रे। जकड़ी हो गे हे। ए रे दाऊ। ओए। तैं चिंता मत कर रे दाऊ, मैं बने खा बिगाड़थूं अउ बिगड़े खा बनाथूं रे दाऊ। अइसे? ओखर खा तो मैं माहिर हूँ रे। एक काम कर, चल बैगा महाराज हमर घर में। या बैगिन रे, या बैगिन रे। काहे ना बैगा, काहे चिल्लात हस? या हिन टूरा, या तिक जाड़ हो गइस हे, तब बोले पियात रबे तैं रे। पानी पियात हूँ बैगा, पियास मरिस हे या। या बैगिन रे। काहे ना? खड़ा हो तैं रे। या हिन टूरा के बहिनी नी रे। हाँ। जकड़ी हो गइस हे कथे रे। सही न बैगा? साचू रे। वही ला सुधारे खा बलात हे रे। सुधारे खा बलात हे रे। बलात हे, पैसा मांग ले रे। मांगू ना रे, मांगू ना रे। ए बैगा महाराज। काहे ना रे? अब ये टूरी कोन हे? यही टूरी नो हे रे दाऊ। हाँ? यही तो मोर दाई हे रे। तोर बाई हे? हाँ रे दाऊ। पाँव परत हंव बैगिन दाई। खुशी रह बेटा, खुशी रह। कंट्रोल। काहे ना बैगा? चल बैगा महाराज। अच्छा, का या दाऊ रे। हाँ। मैं तोर बहिनी ले बने खरे का करहूँ रे। हाँ। तोर साथ जाहूँ रे दाऊ। अच्छा। ले दे के बात ला कर ले रे दाऊ। अच्छा, पैसा वाले बात के हे। हाँ रे दाऊ। ते के पैसा लेबे? या बैगिन रे। काहे ना बैगा? या हिन टूरा के बहिनी ले सुधारबो त कतिक म सुधारबो रे? 50,000 बैगा, 50। 50,000 लेबो रे। या दाऊ रे। ओए। तैं गिन के 50,000 देबे रे दाऊ। अइसे? हाँ रे दाऊ। तैं 50,000 के बात करथस बैगा महाराज, मैं तोला 60,000 पैसा दूहूँ। या बैगिन रे। काहे ना? मन में पहला लड्डू फूटा रे बैगिन। चल रे जल्दी जाबो रे बैगा। 60,000 दूहूँ कथे रे। चल, चल, चल। चल रे दाऊ, चल रे दाऊ, चल रे दाऊ। अबे तोर बेटा हे का ये हा? या हिन हमार टूरा हे। ये तोर टूरा, हाँ, ये चुचुरा हा। चुचुरू नाम हे ओकरे से। चुचुरू नाम। लइका काहे मारथस बे? काहे मारथस? तोर आँखी फूट गइस हे। वाहिन जजमान खा मार दे चट ले। तो बोला चुचुरू कहिथे नहीं मारही वा। गुस्सा आ गया कन मा। चल रे दाऊ, जा। ए काय गाथे बैगा महाराज, ए दे? चुटैया हे रे, चुटैया। चुटैया हे। वाह नी रे, वाह नी रे दाऊ। हाँ। चिलरा के पूछी ला बांधिस हे चुट्टी में। चुट्टी में? चुट्टी में, नजर नहीं ले चल बैगा महाराज, चल। चल रे दाऊ, चल रे, चल, बहुत दूर हे हमर गाँव हे तो। आगुर न जागरो मैंने सुधारा, आगुर न जागरो मैंने सुधारा। आगुर न जागरो मैंने सुधारा, आगुर न जागरो मैंने सुधारा। आगुर न जागरो मैंने सुधारा, आगुर न जागरो मैंने सुधारा। मत चल, काट दो, बता तू मैं। खवा दहूं। असने त दूसर टूरा ला धर के भाग जाबे का नी रे? मैं तो तोला कहिके मैं गया, ओकर संग संग आत मैं। चल। करिया करिया पहन ला। कसे रे दाऊ? काय? कसे रे दाऊ? हाँ। तैं कसे मोर बाइक ह धर के तैं कहाँ भागत रहा? मैं धर के नहीं भागत हूँ। त रे दाऊ? हमर गांव के रास्ता ह ए सोले से घूमे हे, ऐसी के रास्ता देखात हूँ। सच रे? हव। ले रे दाऊ। ले चल। बने हे रे। ये दे आगेन हमर गांव में। यही घर आय रे दाऊ। यही घर आय। यह बाइक रे। काय न बाबा? यही टुरा के घर तो सनान हे रे। यही घर सनान दिखा, यही डौका घलक सनान दिखा। एखर सेती नी रे, तोर ख मोला टेंशन आत हे रे बैगिन। नहीं रे बाबा, यही पूरा सुघर चुक चुक ले दिखता हे। त अइसने नी कहत रे, डौका कथस। ए भैया महाराज। काहीं ना रे। चल घर पर, घर पर हवे, मैं अपन बहिनी ला नहीं निकाल सकंव ए पार। ऐसे का? हव। यह बागी रे। काहीं ने? जकड़ी देखबे रे। मैं जकड़ी देखूं जो बैगा बेझा मन लगथे, यही टूरा घला बेझा जकड़ी देखथे या। अंदर के भीतरी में खुसरे हे जकड़ी रे। मैं जाहूं रे बैगा, अपन छावा सन जाहूं मैं संग। चल रे, चल रे, देखबे रे। अरे, चुचरू। या बागी रे। काहीं ने बैगा? मैं एखर मुंह का उघारथों रे, त जकड़ी के थोथना ल देखबे रे। अउ रे बैगा मैं देखूं। कसे करथस रे भाई? बैगा। काहीं जो रे? वाइन जकड़ी ऐसे, ऐसे कच किच, कच किच करथे रे, पकड़थे वा। बने जकड़ी हो गइस हे टूरी लगथे रे। जकड़ी हो गइस रे बैगा। चल जाबो रे। चुचरू, जकड़ी देखबे बेटा। चल बेटा, तोर खा देखाथों रे। अरे, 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 चुचरू। या रे। देख रे, देख रे, देख रे, देख रे, देख रे, देख रे। यार बैगा। काहीं जो रे? तो चिकन बाकी छूट गइस रे। कसना रे? या भागी रे। काहीं न बैगा? या इंटरव्यू बनत बिगड़ गइस रे। या जकड़ी लस खवा दिस रे बैगा। लस खवा दिस रे। ए बैगा महाराज। काहीं ने रे दाऊ? मोर बहिनी ला फूंक झार दे भाई। तोर बहिनी खनी रे दाऊ। ए बैगा महाराज, अबे तोर बेटा ए डहर काला खोजथे ए डहर? या बागी रे। काहीं न बैगा? वही जग ओ टुरा कसे करथे रे हुन्ने रे। वो तो वहाँ डहर भाग गे, वो कहाँ जाथे भाई? टुरा ना धुर्रा के से घर बुंदिया बना खेलथे रे बैगा। सच रे? हो। घर बुंदिया नहीं बनाय रे। काहीं न बैगा? दू नंबर करके तोपथे। बोला नहीं कर बैगा, दुनिया भर गोठियाथस तैं। ये कइसे करथे बैगा महाराज तो? कइसे करथस रे? काहीं हो गइस रे? हैं? काहीं खा हाँसथस कथों त ही ही करथस। बैगा? काहीं जो रे? यही टुरा जकड़ी देख के हाँसथस तसने लगथे रे। यहाँ बैगी रे। काहीं ने? यही जकड़ा टुरा खनी रे। हाँ। लगथे बैगिन खा, जकड़ी खनी रे। देख के मोहा गइस रे। लगथे बैगा संगवारी बनाहूं कथे वा। कथा तस लगथे रे। कस रे? चुचरू। जकड़ी के बने लगथे रे। सच रे। मोला मया लगथे पापा। का करथन बेटा? ओ जकड़ी, जकड़ी। या बागी रे। असने डाव खा के मारबे त रे पट ले देहूं ना कहत हवे। करथस रे। या बैगिन रे, वाहिन टूरा कहाँ जात हे रे? चकड़ी कर जात हे, बैगा गोठियाहूँ तस तस न लागत हे। आओ रे। अई चुचरू सनी करहूँ मैं बिहाव। अई चुचरू सनी करहूँ मैं बिहाव, चुचरू मोरी मनिया जी रे। चुचरू सनी करहूँ मैं बिहाव, चुचरू मोरी मनिया जी रे। चुचरू मोरी मनिया जी रे, ए चुचरू मोरी मनिया जी रे। ए चुचरू मोरी मनिया जी रे, ए चुचरू मोरी मनिया जी रे। करहूँ मैं बिहाव, ए चुचरू मोरी मनिया जी रे। ए चुचरू सनी करहूँ मैं बिहाव, ए चुचरू मोरी मनिया जी रे। ए चुचरू मोरी मनिया जी रे। ए चुचरू मोरी मनिया जी रे। ए चुचरू मोरी मनिया। ए बइगा महाराज। बैगिन। कइसे तो एक छूट गई पागी रे। पटकक चेत नइ हे ला। सेंटर जगह म करना रे बैगिन। अंत तंत खोज देथे, छूट जाथे। ए बइगा महाराज। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है। अरे, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। वाह रे चुचरू। ये देखे। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। आ चुचरू, या बैगिन रे। काहे ना बैगा? वाहिन टूरा खा झिक रे। झिक ना ओला बैगिन महाराज। झिक ओला। झिक। हो गइस नी रे। एक ठन लइका खा नी संभाल सके। ए बइगा महाराज। काहे ना रे दाऊ? अरे मोर बहिनी ला फूंकी झारी अइसे बुलाए तुमन ला। त लेड़गू ला सुघर बन के पकड़ के राखे करो भई। ये रे दाऊ। ओए। एखर खा तैं लेड़गू मत समझबे रे दाऊ। काबर? बहुत बुद्धि हे रे। अइसे? यही लेड़गू टूरा नी रे। मंत्र जानथे हो। मंत्र तंत्र जानथे रे, फूंकथे, झारथे, सब करथे रे। सुन ना, ले जल्दी कर, ओखर ठीक कर दे, इलाज पानी कर दो। करथों रे दाऊ, करथों रे, करथों रे। सुनथस रे दाऊ? ओए। मैं तोर बहिनी खा मंतर मारथों रे। अइसे? अउ देखबे रे, जेन एखर खा बिगाड़थे नी रे। हाँ। ओखरो खा मैं 10 किलोमीटर दूर होही नी रे दाऊ। पहिली फूंक झार ले ले। ओखरो खा बला दूहूँ मैं। चल पहिली फूंक झार चल तो। अंतर मंतर घुघुचारा, पांच बिलैया बुद्धू पारा, काले बेता टूटहा भारिया। फू। देख रे दाऊ, कसे नाचही रे तोर बहिनी रे, डिग, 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 डिग। अइसे? अरे दाऊ। अच्छा, नचवा लेबे तभे ले। नचवाहूँ रे दाऊ, नचवाहूँ रे। ले, ठीक हे भाई। अब उठ भवानी शारद माई, पापी ला मार के अनहद दाई। अब जागो भवानी मैहर वारी, रण मा जूझे जनक दाई वो। अब उठो भवानी मैहर वारी, पापी ला मार के अनहद दाई वो। एक हाथ मा भाला बरछी, एक हाथ मा तलवार वो। नौ दिन नौ रूप हे मैया, सोने के पहिरे हार वो। एक हाथ मा भाला बरछी, एक हाथ तलवार वो। नौ दिन नौ रूप हे दाई, सोने के पहिरे हार वो। अब जागो भवानी मैहर वारी, पापी ला मार के अनहद दाई वो। दाई, सोने के पहिरे हार वो। अब उठो भवानी मैहर वाली, पापी ला मार के आना हे दाई वो। अब जागो भवानी शारद माई, रण मा जूझे जाना हे दाई वो। अब उठो भवानी काल रात्रि, पापी ला मार के आना हे दाई। ये भाई। ये ला। या बैगिन रे। काहीं ना बैगा। ये ला बने हे टूरा खनी रे चढ़ गइस हे। लगथे बैगा सोटा मारथे यार। ये ला बने हे। मारथे सोटा रटारा देथे। चुचुरुल बने हे। नाम ला सुनबे त बैगा। अरे बैगा, बैगा के लइका ल देखबे त ठिकाना नइ हे दादा। हाँ? अबे चुचुरुल। या बैगा रे! या बैगा। कह दिया रे चुचुरुल। खला रे। ओ टूरा खलात हे। वो तो लइका भुला खला कि रस्ता मोला धर के लाड़ी पूरा रह गई। अपन दाई दर कुछ डरी। सोटा लगा हे। एखर कर अक्कल हे कथे ला भाई। एखर नाव अक्कल नइ हे। वही। एखर सेती कथों रे चिड़ रखा, जादा मत खा कहिके। ए बैगा महाराज। काहीं ना रे दाऊ। एला फूके झारे त नहीं? अउ फूक डार। अउ पहचान ली? पहचान ली ना रे दाऊ। हाँ? पहचान ली ना रे। ले जा पहचान। चिन्हवा ना ओला। मैं चिन्हवाथों रे, अभी चिन्हवाथों। चिन्हवा, तुरंत चिन्हवा। या जकड़ी रे। काय? या हिन टूरा खड़े ते कोन आय रे? भैया ए। भैया ए। देख रे दाऊ, चिन्ह डारिस रे। सही बात हे बैगा महाराज, ये तो मोर बहिनी हे, ठीक होगे हवे, मोला पहचान डरिस। एक बात हे बैगा महाराज। काहीं नहीं रे। आज मोर छोटे से बहिनी घर म रिहिस हवे। अरे हमर गांव बस्ती के ककरो घर तो कहीं खाय ला नी मांगत रिहिस हवे। कते आदमी कते बैरी दुश्मन हे, आज मोर बहिनी के पीछे भिड़े रिहिस हवे। अरे ओ इंसान ला ते आज बीच चौराहा में लाके नचवा सकथस का? यार रे दाऊ, यह तो हमर छीनी अंगरी के कमाल हे रे। एक के तंत्र मंत्र मार हो रे, 50 किलोमीटर दूरिहा में भी होही नी रे। हाँ। जे बिगाड़िस होही, अब भी दौड़ के आ जाही रे। अइसे? मांगू ना रे, मांगू ना रे, तैं चिंता मत कर ना रे बैगिन। बलाऊं रे? हाँ, बला। बलाऊं रे? बला। सुनथस रे दाऊ? हाँ। मोर बैगिन बने कथे रे। कइसे? तैं तोर बहिनी ला सुधारे खा 60,000 दूं कहे रहस रे। हाँ। अब तैं तो बिगड़इया खा बलवात हस रे। हाँ, बलवात हंव। टैक्स बढ़ गे रे दाऊ। अच्छा, पैसा? पैसा रे दाऊ। मैं 60,000 बोले रहे हंव। हव। आप ला मैं 70,000 पैसा दूहूं। अइसे का? हव। यह बैगिन रे। याहिन टूरा 70 दूं कथे रे। 70,000 दूं कथे रे बैगा। टोन ही खा बलाबे तक। बला रे बैगा, चल। बलाऊं रे? हव। हाँ रे दाऊ, मैं बलाथों रे। बला। मैं बलाथों रे। झोपा जाबे दाई राजा नाचा लाबे वो, सात बहिनी ला संग म तैं लाबे वो, सात बहिनी ला संग म तैं लाबे वो। झोपा जाबे दाई राजा नाचा लाबे वो, सात बहिनी ला संग म तैं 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 लाबे वो। झोपा जाबे दाई राजा नाचा लाबे वो, सात बहिनी ला संग म तैं लाबे वो, सात बहिनी ला संग म तैं लाबे वो। झोपा जाबे दाई राजा नाचा लाबे वो, सात बहिनी ला संग म तैं लाबे वो, सात। रे। ये बैगा, ये एंटोनिया तो बोक बोक बरथे रे। कइसे बरथे? बोक बोक बरथे। बोक बोक बरथे रे। अउ बैगा, इखर जी बिकट कलकलाइस रे बैगा। कहीं नहीं रे। यार टुरा रे, वाहिन टोनही मन बोक बोक बरथे रे। दबबे मत रे, नितास से जरा देथे। गट ले खा जाही रे, वाहिन टोनही मन, बतात हूँ मैं। यह बैगी रे। काय न बैगा? टोनही का देखबे रे। मैं टोनही का देखहूँ बैगा, बेचा मन लगथे। सच रे। जाबे रे। चल जाबो रे। याहिन टोनही रे। कइसे करथस रे? बैगा। का रे? वाहिन टोनही। कइसे करथस? या बैगी रे। काय न बैगा? अरे कहीं कहीं ला खाइस हे पूछबो का रे? पूछबो रे बैगा, पूछबो रे। सब ला पूछबो। या टोनही रे। काय बैगा? कइसे करथे रे? काय बैगा कथे? त के ठन जीव ला खास नहीं रे? मैं चार ठन जीव खाय हूँ बैगा। कहीं कहीं नहीं रे। दू ठन नहीं टुरा जा त दू ठन भैंसा ल खा। जसने महतारी तसने लइका हो गइस हे। बैगा। कहीं जो रे? कहीं टोनही चार ठन जीव खाय हूँ कथे रे। कहीं कहीं जीव ला खाय हूँ कथे रे? दू ठन भैंसा खाय हूँ कथे। अउ रे? दू ठन बताय लाज लगथे। कइसे रे? याहिन टोनही तो डौका खाय हे रे। याहिन टुरी? डौका खाय हे रे। यार बैगा। कहीं जो रे? याहिन टोनही तो रगड़ी असन दिखथे, काय असन चार चार ठन जीव खाइन होही रे? नी जानू रे, कइसे डौका मन ला खाथे तभो ले नी मोटाय रे। यार बैगा, यह टोनही के झन के डौका खाय हे रे? नी जानू रे। यह टोनही रे। काय बैगा? अउ काय बैगा? काय बैगा? बैगा? कइसे रे? मैं टोनही रथूँ ना, मैं काय बैगा कथूँ मैं। साचू रे? याहिन तो काय बैगा, काय, तोर भूख लागिस रे बैगा? मोर पेट खा जान डारिस रे टोनही, मोला बेजा भूख लागथे। अरे याहिन। हाँ। अउ कोन ला खाबे तैं नहीं रे? जादा लगाय बैगा, तोर बैगी ला खा। खा ले। पूरा लील जा, पूरा लील जा। एखर खनी रे, त सही घो गट ले लील ले, गट ले लील ले। याहिन टोनही मोर खाही त तो बने लगही तो बैगा, मैं मरहूँ त बने लगही तो। नी रे। ते मोर मया वा नी करस। करथूँ नी रे, करथूँ रे। त कइसे खाहूँ कथे, खा ले, खा ले कथे। मैं तोर खनी रे, भक्का में मया करथूँ रे। बैगा। कहीं जो रे? याहिन टोनही तो ऐसे ऐसे डिग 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 डोलथे रे। कइसे करथे रे? ऐसे डोलथे। डोलथे रे। ओ। एखर खनी रे, स्प्रिंग लगा दइस हे भगवान। यह टोनही रे। ओ हेलो भाई। ओए हेलो, देहाती औरत। ओ हेलो। बैगा। कहीं जो रे? याहिन टोनही तो आजकल के वा मॉडल जमाने के टोनही तसना लागथे रे। कइसे कथे रे? हेलो बैगा। मार दाहूँ बतात हूँ मैं। पागी पटका खा संभालना रे। यह टोनही रे। मोला पूछे। पूछो टोनही। असने हंसबे रे। नाही बैगा, याहिन टोनही गोठियाथे त हंसी लगथे मोला। कइसे कथे रे? कइसे कथे बेटा? कइसे तोतराथस रे, बने बता ना रे। चक पका गइस हे रे। यह टोनही रे। बोल बैगा। तैं के ठन जीव ला खास नहीं रे? मैं चार ठन जीव खाय हूँ बैगा। कहीं कहीं नहीं रे। दू ठन कुतिया पीला। अउ रे? दू ठन लंबा लंबा घोड़ा बैगा। सच बैठ रहे बतात हूँ मैं, हाड़ा गोड़ा ला टोर के टांग दहूँ मैं। एखर खतर रे। यह बैगिन रे। यही टोनही नी रे। हाँ। कुकुर पिला ला खाहूँ कथे रे। बात कसर बैगा, बंग ले बढ़ जा। दरी टघल जाही रे, एखर खन नीचे कर दे रे। यही टोनही नी रे, कुकुर पिला खाई है। बैगा। कहीं जो रे? यही टोनही कुकुर पिला खाइन है रे। कुकुर पिला खा के कस से नरियाथे रे? आई करथे रे। कस से करथे रे? आई। मोर खा लगथे, यही बैगिन कुतिया है अउ ओकर टूरा कुकुर पिला है। यह बैगिन रे। काहे ना बैगा? अउ कहीं खाहूँ कथे बताऊँ रे? बता ना रे बैगा। लंबा लंबा घोड़ा खाहूँ बैगा कथे। सही रे बैगा। एकर सेती टूरी घोड़ी कस बाढ़ गइस हे रे। लगथे बैगा, घोड़ा खा खा के लमथे यही टोनही। लमथे रे। यह टोनही रे। ए बैगा। अउ कोन ला खाबे तैं नी रे? अब तोर पारी हे बैगा। काका? गोलू दीवाना खाहूँ। यह बैगिन रे। काहे ना बैगा? वही लंबी टोनही नी रे। गोलू दीवाना खा खाहूँ कथे रे। काहे खा खर्ची अतना बगे आई सर बैगा, गोलू दीवाना खाहूँ कथे। एकर सेती खाहूँ कथे रे। लागथे बैगा, ओखर जी। यह दाऊ रे। ओए। मैं टोनही मन ला ला दे हँव रे दाऊ। अच्छा, ला डरे हवस? ला डारे हँव रे। सुनत हस बैगा महाराज? काहे ना रे? तैं तो परगट कर दे हवस। एला तो रे तैं नी पहचानस। नी जानों रे दाऊ। कि कोन गांव के तेन ला? हाँ रे दाऊ। तहूँ बाहर से आए हवस। हाँ। एला मोर बहिनी ह पहचान सकथे। पहचनवा ले रे। ए नोनी, ए डहरा। कोन आदमी पहचानथे जानबे गांव के आदमी ला। ए भैया। हाँ। ये हमर घर बड़े भौजी। कैसे? बड़े भौजी हे। तोर भौजी हे वो? यार बैगा। यही बड़े टुरा के डौकी टोनही हे रे। टोनही हे रे। देखी, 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 टोनही, दूर टोनही। घर में नांग दे तभी मोरा खोजथे रे। घर में डौकी रखथे बैगा, बैगिन बुला सुधरवाथे, आई। बाप रे, सब बैगिन दाई झन बता। पैसा, पैसा दूहूँ, फेर कोई मत बतावे भाई। 70 बोले हँव ना? हाँ रे दाऊ। 80,000 दूहूँ। बैगिन रे। बैगा। Switch off. इती आ, ए डहरा। बैगा। कहीं जो रे? 80,000 हो गइस रे बैगा, देखबे मैं लाख भर। सच्चू रे। यह नोनी। यही टूरी कोन आय रे, चिन्ह के बता रे। ए भैया। हाँ, काय हो, काय हो? ये हमर घर छोटे भौजी। तोर छोटे भौजी हे? हाँ। यार बैगा। कहीं जो रे? यही छोटे टूरा के डौकी टोनही रे। देख, देख, टोनही, टोनही, घर भर टोनही रखथे। बाकी बैगिन बुला के सुधारथे रे। पाँव परथों, दुनिया भर पठाथे यार। बैगिन बैगा दाई हो। गाँव में। देखा देखी टोनही यार बैगा। टोनही यार। चुप दाई। भेड़रा गांव के मन जान लो रे, यही टूरा मन के डौकी टोनही हे। भैया कतका, भैया कतका किहिस हे? 80। मैं पूरा 1 लाख कर देंव दाई, मत बता। कहीं जो रे? Switch off. ए बैगा महाराज। कहीं ना रे। ये तो हमरे घर के मन आदमी हे। हमरे दाऊ, तुहरे घर के आ रे। एक ठन बात हे। कहीं ना रे। जतके मन मंत्र जानत हवे, ए मंत्र के कोई दवाई हवे? हे ना रे दाऊ। तुरंत इंखर मन के मंत्र न भ्रष्ट कर। मोर चुचुरू हे नी रे। ऐसे? यही टूरी मन खा फूकही रे। हाँ। तहाँ ले इंखर मन के तंत्र मंत्र विद्या पूरा थुथिया जाही रे। ले जल्दी मर। हाँ रे दाऊ। बेटा चुचुरू। जा रे यही टोनही मन के विद्या खा थुथिया रे। इकर विद्या ल थुथिया दाऊ। हाँ जा रे थुथिया रे दाऊ। मेरा सोटा चालू है। घोसड़ा, घोसड़ा, घोसड़ा। यह बैगिन रे। काहे ना बैगा? यही टूरा मंतर खा भुला देइस का रे? नी जानों बैगा, कहीं कहीं कथे रे। कसे धो धो, धो धो, धो धो कथे रे। जाहिर बैगा। नी रे, बने बने मारिस हे लगथे। कस रे, सुधर गइस रे? यह दाऊ रे। ओए। यही मन ह नी रे। हाँ। इखर बिदिया फिदिया सब थुथिया गइस रे। अइसे? अरे दाऊ। ले जाओ बइगा महाराज तुम। पैसा कौड़ी ला दे रे दाऊ। देथों, देथों। देथों। ए ले। जा। ते हर चुचरू। बैगा। काहीं जो रे? दइस रे, 1 लाख। दइस रे। यह बैगिन रे। काहीं ना? यही पैसा ख धर के घर में जाबो। घर नी जान रे बैगा हम। तो? हम यही छुईखदान जाबो, हुआं के दारू भट्टी में जाके मांद पीबो, होटल में जा कुकरी खाबो रे। सच्चू रे? हाँ, बोले। चल रे बैगिन जाबो रे। चल रे बैगा, चल। चल रे, चल रे, चल रे। ए भगाबो पल्ला कका जामझिरिया मा, हवा मा कलगी डोला। ए भगाबो पल्ला कका जामझिरिया मा, हवा मा कलगी डोला। ए भगाबो पल्ला कका जामझिरिया मा, हवा मा कलगी डोला। ए भगाबो पल्ला कका जामझिरिया मा, हवा मा कलगी डोला। ए वो। ए काय? अच्छा नाम कमात हो भाई तुमन ह वो। ए बुता ला कब के जानत हस वो? ए मोर 3 साल हो गे। आय? 3 साल हो गे। 3 साल हो गे, अइसने तोर माँ बाप ह सिखो भेजे हे कि जा, टूरा घर के तोर ननद ला तेहा अइसे हरकत करबे कि क्यों? आय? गलती हो गे। गलती हो गे, कतका हमर नाम सम्मान हमर गांव चलत रहिस हे, आज वो नाम सम्मान ला ते पूरा टीम मिला देस भाई। आज के बाद अइसन गलती कभू मत करबे, करबे गलती ना, तुरंत गड्ढा खन के उही में गिर जा। ए रोशनी। काय? खड़ा हो तो। ये बता। काय? ये सब बुता ला कब ले सीखे तुमन हव? मोला 3 साल हो गे। अच्छा, 3 साल हो गे। तोर माँ बाप मन ही सिखा के भेजे हवय, जा रोशनी, तैं अपन ससुरार में जाके नाम कमाबे, अइसे कि क्यों? नहीं। हैं? इही बात ला तोला बार बार चेताय रहेंव रोशनी। अरे तोर कोख में बाल बच्चा नइ हे रोशनी, मानबे त तोर ननद रो हे वहा, आज तोर औलाद हे, लेकिन आज तैं मोर बात ला मजाक समझत हे, मोर बात ला नइ मानेस। आज तो अइसे गलती करे हस रोशनी, ये चार समाज तो का, कोई दुनिया में तैं तरे काबिल नइ हस। गलती हो गे, एक मौका दे दे। का तोला एक मौका दिही हो? तैं मौका मांगथस, ठीक हे, तोला मौका देत हंव। ए मौका में अगर सुधर जाबे ना, तो तोर जिंदगी सुधर जाही। जतका समाज बइठे हे, छोटे बड़े समाज बइठे, इकर मन से जा क्षमा मांग के आहू। जा जाहू। देख ले दाई दीदी भाई बहिनी हो, हमन ना दोनों बहिनी मिलके ना कतका बड़े गलती करे हवन, हमन ना लइका समान ननद ला नहीं, म कतका दुख तकलीफ देन। हमर कोख म बाल बच्चा नहीं हे, हमन नहीं मानतेन त अपन ननद ला नहीं बाल बच्चा के समान मानतेन। फेर हमन ना अतका बड़े गलती करे हवन, हमन जइसन गलती करेन तइसन कोनो दाई दीदी भाई बहिनी मन गलती मत करू। हमन गलती करेन तेखर बर ना चार समाज ले माफी मांगत।